केबे सब ओपन सेट पूर्ण सेट बंद ए थंबनेलिंग समस्त को टेंशन दे देछो कारण थंबनेलटा ही एमती टेंशन हला परिका या तो जदि हम डीपली देखिबा मो टोटली टॉपिक टा अपन पे तीनटा भाग विभक्त करछि। प्रथम भाग हला जे एटा केते दूर सत्य जे ओपन सेट सब बंद हिजो। द्वितीय हला एमिति कोन हला जे 90% फार्म जे कि ओपन साइट रे चलछथि बा छोटो फार्म मार्जिनल फार्मर से सब बंद हेकि एवं तृतीय दिन चला जे जदि आगु को एत बड़ प्रॉब्लम क्रिएट होछि यार सॉल्यूशन कोन ए तीनटा ऊपर हम आज विशेष करी कथा बा। वर्तमान हम कथा बा जे ओपन फार्म सब बंद हे जिवो ए गुजब तो विगत लंबा समय ला सुनियो मिलछि ये केते दूर सत केते दूर मिछ या को जाने पे टिके हमको इतिहास तो जियो पड़े।